छत्तीसगढ़ के अउ देश के सबसे बड़े नक्सली सरेंडर बताए जाथे अउ नक्सली सरेंडर जहाँ होवत हे वहाँ मैं हूँ। आप मन देखो, पीछे लाइन से जो है वहाँ निकलत हे अउ एती के तस्वीर देखो, हाथ में जो है एकर मन के भारत के संविधान दिखाई दी अउ भारत के संविधान ला लेके जो है जतना नक्सली संगठन से जुड़े रहिस हे, महिला, पुरुष, वो सब जो है आज सरेंडर करे बर जगदलपुर पहुंचे। ये तस्वीर सामने आइस हे, त तस्वीर हमन दिखाएन कि कइसे एमन इंद्रावती नदी ला पार करत जो है मुख्य धारा से जुड़े बर जगदलपुर पहुंचिस हे। अउ जगदलपुर पहुंचे के बाद जगदलपुर में जो इवेंट होवत हे, जगदलपुर में जो नक्सली सरेंडर के बड़े कार्यक्रम होवत हे, ओला मैं दिखाए पहुंचा हूँ। एती देखो, एती जो है ये कार्यक्रम के आयोजन करे गे, जिहाँ छत्तीसगढ़ के जो बड़े नक्सली अउ माड़ के, मतलब माड़ डिवीजन जो बोले जाथे, ये सरेंडर के बाद में बताया जाथे कि माड़ डिवीजन में नक्सली के समाप्ति हे। मतलब ये बड़े सरेंडर के बाद ये कहाथे कि माड़ डिवीजन जो रहिस हे, अबूझमाड़ जेला कहे जाथे, जेकर बहुत बड़े क्षेत्र हे। ये जब ये नक्सली मन सरेंडर करथे, त ये माने जाथे, ये कहे जाथे कि अब माड़ में नक्सलवाद समाप्त हो गे हे। त ये तस्वीर ला मैं दिखा रहा हूँ, जब नक्सलवाद समाप्ति के बात होवत हे छत्तीसगढ़ में, जब कहे जाथे कि नक्सलवाद छत्तीसगढ़ के बस्तर से समाप्त हो जाही, त ओकर जो तस्वीर हे, ओला मैं दिखाए पहुंचे हूँ। घर वापसी जो है, पुनर्वास से पुनर्जीवन, ये जो तस्वीर हे, आप मन ला दिखाथन आगे के। चलो आगे, आगे जो है बड़े संख्या में छत्तीसगढ़ के नक्सली, 200 नक्सली जो है सरेंडर करे। मतलब आप मन सोचो कि 200 के संख्या में नक्सली मन सरेंडर करे, वो सबके हाथ में आप मन ला दिखाई दी भारत के संविधान, भारत के संविधान ला जो है हाथ में लेके वो मन ह सरेंडर करे बर पहुंचे। मतलब जे मन ह कल हथियार ला लेके पहुंचे रहिस हे, हथियार ओकर मन के हाथ में रहिस हे, जे मन खाना पीना खावत टाइम भी हथियार ला अपन संग में रखे रहे, सूते के टाइम भी हथियार ला अपन संग में रखे, ओकर हाथ में आज भारत के संविधान हे अउ भारत के संविधान ला लेके मन ह यहाँ सरेंडर करे पहुंचे। अउ भी लोगन मन से बातचीत करबो, लेकिन ये तस्वीर ला दिखाना बहुत जरूरी हे, काबर कि जो छत्तीसगढ़ के अउ पूरा देश के सबसे बड़े सरेंडर होवत हे, वो तस्वीर ला मैं दिखाए बर जगदलपुर पहुंचे हूँ। जगदलपुर के तस्वीर हे। अब लगभग आप मन समझो कि सबसे बड़े सरेंडर जो है यहाँ चलत हे अउ सबके हाथ में भारत के संविधान हे अउ भारत के संविधान ला लेके ये मन ह अब मुख्य धारा से जुड़े बर आगे आ गे हे। तो ये तस्वीर ला देखो, ये सब मन जो है बड़े बड़े नक्सली वारदात में शामिल रहिस होही कभी, ये मन ह अब जो है मुख्य धारा से जुड़े बर वापस लौटत हे। अउ ये तस्वीर ला दिखाना सबसे ज़्यादा जरूरी हे, तेकर बाद के जो है हमन रायपुर से यहाँ पहुँचे हन कि हमन आप मन ला ये जो तस्वीर हे, ये तस्वीर ला तुमन ला दिखा सकन हमन ह। काबर कि सबसे बड़े जो है ये नक्सली सरेंडर बताए जाथे, प्रदेश के सबसे बड़े नक्सली सरेंडर बताए जाथे। अउ नक्सली सरेंडर के तस्वीर हमन नहीं दिखाबो, संभव नहीं रहिस हे। यही नाम से देखो, हाथ में भारत के संविधान हे अउ भारत के संविधान के किताब ला लेके जतना के जतना नक्सली हे, जे मन ह नक्सली संगठन से जुड़े रहिस हे, ये मुख्य धारा की ओर लौटत हे। देखो, लगातार ये जो है नक्सली मन के जो लगातार संख्या है, वो आप मन ला दिखाई दिही। अउ काबर कि ये मन बड़े संख्या में रहिस हे, अउ बड़े संख्या में, मतलब 100 से अधिक के संख्या में जो है, ये मन ह आज जो है यहाँ सरेंडर करत हे। एला देखना जरूरी है, काबर कि 200 नक्सली बताए जाथे, 200 नक्सली जो है यहाँ सरेंडर करे। देश के सबसे बड़े सरेंडर ला बताए जाथे। जब देश के सबसे बड़े सरेंडर दिखाथन, तो एकर तस्वीर दिखाए बर हम यहाँ पहुँचे हन कि कैसे देश के सबसे बड़े सरेंडर जो है यहाँ किए जाथे। देखो, लगातार जो है ये यहाँ से आगे बढ़त हे सबके सब ह। अउ ओकर अलावा ये जो आयोजन करे गे, वो आयोजन की भी तस्वीर मैं दिखाऊँ, लेकिन अभी देखा, ये मन ह यहाँ पे दिखाई दिया, मतलब बहुत बड़े संख्या में है। बस्तर में जे नक्सली मन ह कल अबूझमाड़ के काफ़ी संख्या में, 120, 140 के संख्या में लगभग जो नक्सली है, ओमन सरेंडर करिस। ओकर बाद सरेंडर के बाद में जो नक्सली है, ओमन जगदलपुर पहुंच गए हैं और जगदलपुर पहुंचे के बाद ये तस्वीर देखा आप मन ह, ये तस्वीर ल देखो तो समझ आही। ये जो नक्सली के बड़े लीडर है, ये रुपेश भी यहाँ पे है, रुपेश के तस्वीर देखो, ये रुपेश है। और रुपेश के अलावा जो है और बहुत से जो नक्सली है, जितना जन पहुँचे रहिस हे, सब के सब यहाँ लगभग पहुँच गए। समझा कि छत्तीसगढ़ के सबसे बड़े नक्सली सरेंडर, मतलब इतिहास के सबसे बड़े नक्सली सरेंडर कहे जाथे। और सब नक्सली जो है यूनिफॉर्म में हमन दिखत हे, अलग-अलग यूनिफॉर्म में सरेंडर करे बर पहुँचे इहाँ।